सबसे सबसे पहले हम महादेव जी के चरणों में प्रणाम करतानी, हमारा प्रणाम स्वीकार हो। गौरा पार्वती के चरणों में प्रणाम करतानी, हमारा प्रणाम स्वीकार हो। गौरी गणेश के चरणों में प्रणाम करतानी, हमारा प्रणाम स्वीकार हो। और हरिंदर भैया के लीलम दीदी के चरणों में प्रणाम करतानी, हमारा प्रणाम स्वीकार हो। यूट्यूब के माध्यम से हम एगो गीत गावतानी, गीत पसंद पड़ी तो लाइक कमेंट करम लोगन, कैसे लागी। हर हर महादेव लिखम लोगन। चढ़ते सामनवा मनवा को रे जयती हम बाबा दरबार। चढ़ते सामनवा मनवा को रे जयती हम बाबा दरबार। कैसे में जाइए शिव गुरु बानी हम दुखिया लाचार। कैसे में जाई दुअरिया बानी हम दुखिया लाचार। चढ़ते सावनवा मनवा को रे जयती हम बाबा दरबार। चढ़ते सावनवा मनवा को रे जयती हम बाबा दरबार। कैसे में जाइए शिव गुरु हम बानी दुखिया लाचार। कैसे में जाई रउआ दुआरा हम बानी दुखिया लाचार। नहीं बड़े हाथवा में पैसा बड़े पलुआ रही दुख में हजार। कैसे में जाइए शिव गुरु बानी हम दुखिया लाचार। गौआ के शिवालावा पर जाई के हम जलावा चढ़ाएम हम तोहार। कैसे में जाइए शिव गुरु हम बनी दुखवा लाचार। गौ सावन सोमारी हम भूखेम कराएम हम शिव चरे तोहार। सोमारी ही भूखेम शिव गुरु चरे कराएम हम तोहार। हम बानी दुखिया लाचार कैसे जाई तोरा दरबार। हम बानी दुखिया लाचार कैसे जाई रउआ दरबार। चढ़ते सावन मनवा करे जयती हम बाबा के दरबार। चढ़ते सावनवा मनवा करे जयती हम बाबा दरबार। कैसे में जाई देवघरवा बानी हम दुखिया लाचार। कैसे में जाई हम देवघर बानी हम दुखिया लाचार। गौआ की शिष्या ही बहिनी बोलाई के चर्चा करब तोहार। सावन सोमारी भूखेम शिव चर्चा कराएम हम तोहार। सावन सोमारी हम भूखेम चर्चा कराएम हम तोहार। शिष्या ही बहिनी बोलाई के चर्चा कराएम हम तोहार। दुखिया ही बानी शिव गुरु कैसे जाई रउआ दुआर। हम बानी दुखिया लाचारी कैसे जाई बाबा के दुआर।